हे दादा। पालगी हो महाराज, पाँव परत महाराज, पालगी हो महाराज, पाँव परत महाराज। पालगी हो महाराज। सुनो ना महाराज, महाराज। का होगे महाराज? कब देख तो लेतेस रे मोर बाप। त महाराज, ओए। आप मन हा वो जगह बइठ के शंख ल नी बजात रहेव? शंख नो हे बेटा। शंख नो हे? शंख नो हे दादा। त का हरे महाराज? वो प्राकृतिक के देन हे। अउ मैं हा वहाँ बने महाराज ह उखरू बइठे हे, अउ बने पुस्तक ल खोल के पढ़त हे, अउ बने ठाँय ठाँय शंख ल फूँकत हे कहत हे। त आप मन हा इमरजेंसी में बइठे रहेव महाराज? काला बताओं बेटा, हाँ? भारी इमरजेंसी रे। अरे? 15 दिन होगे बेटा, 15 दिन रे। हाँ। घर ले बहिरी कोती फेर आथों, फेर जाथों, फेर आथों, फेर जाथों। काला बताओं बेटा, लसका गे हों रे। महाराज, ओए। जब आप मन हा अतिक इमरजेंसी में रथो, हाँ। त हगीज वगीज नी पहिनतेव? काला बताओं बेटा, ये हगीज बनइया कंपनी वाले मन कर गे रहेंव। मैं कथों ददा हो, नान नान लइका मन बर कतको पान हगीज बनाथो, हाँ। एक आध ठोक मोरो साइज के हगीज बनातेव का? ए बुड्ढे, तेरे साइज का कोई हगीज नहीं बनेगा, गेट आउट कहि दिस। अइसे का? हाँ। सुनो ना महाराज। का? मैं हा आप कर एक ठन काम लेके आए रहेंव महाराज। का काम बेटा? हमर घर अभी नवा नवा बना हन महाराज। बाई रे। का? ओसन नो हे ना महाराज। हमन अभी नवा नवा घर बना हन महाराज। हाँ। ओकरे सत्यनारायण के डंटा करवाना हे। वइसन नहीं होय बेटा। हैं? सत्यनारायण के कथा होथे ददा। अइसे का? त जी। हाँ, त ओसने करवाना हे महाराज। अइसे का? हाँ। चल बेटा, मैं तुंहर घर पूजा पाठ करे बर जाहूँ। हाँ। चल, लोटा ल धर। हाँ, चलो महाराज। धर बेटा। हाँ, हाँ। चलो महाराज। चला। हाँ। ओहो, अतिक बड़ घर रे। हाँ। ए तुंहर घर ए बेटा? हाँ महाराज। ए तुमन बना हो रे? नहीं। त? एला मिस्त्री मन बना हे। त ददा, पइसा कौड़ी तुंहर लगे होही ना? हाँ महाराज। मार चकाचक बगाबग बरत हे रे। हाँ। ए लाइट लगे हो का महाराज? हाँ बेटा। इहाँ जात ले, हाँ। उहाँ जात ले, हाँ। ए जतना लाइट दिखत हे, हाँ। एला हमन नी लगा हन। त? एला समिति वाले मन लगा। बढ़िया करे बिचारा मन ह बेटा। हाँ। तुंहर मन के सहयोग करे हे रे। हाँ महाराज। अच्छा बेटा। हाँ। तुंहर घर में कोन कोन हे? मैं? हाँ। अउ हमर घर बेरे भइया। बेरे नी कहा रे, बड़े भइया कथे। हाँ, हाँ, उही हावे महाराज। बला बेटा। हाँ। भइया, you are coming। महाराज आइन, सट सट पाँव परिन अउ खसर खसर आशीर्वाद लेइन। खुशी रह बेटा, खुशी रह रे, खुशी रह रे। त कइसे आप मन के गोड़ा कहाँ पीला पीला दिखथे महाराज? काला बताओं बेटा, हाँ। ए ताला गांव में मैं 5 साल बाद आहों, 5 साल बाद। हाँ, हाँ। इहाँ के दाई, बहिनी, लइका, सियान, सबके सब सकला के, हाँ। पक्की रोड में पियर वाले गुलाल ला एक बोरी धर के गिस रे, हाँ, हाँ। अउ अइसे आड़ी आड़ा रुतो दिस। हाँ। तिही ला खूंद के आहों चंडाल। अउ पाछू ती ना माछी जुमा देते महाराज। ओ घुनघुटी हे बेटा, काला काला देखथस रे, तुंहर घर पूजा पाठ करे बर आहों, हाँ। का काला घितेल बतात हों मैं हा, हाँ। फट ले लाबे बेटा। नरियर, अगरबत्ती, गुंगुर धूप, कपूर। हाँ, अउ गुड़ी गणेश, गुड़ी गणेश ला। ते चुप, मैं तो बतात हों, गौरी गणेश बनाहूँ बेटा, हाँ। गोबर लाबे गोबर। हाँ महाराज। अउ सुग्घर रख ले, फूल पतरी तक लाबे। हाँ। हाँ? अउ दूबी लाबे, जा बेटा जल्दी जा। हाँ, हाँ, अउ ममा पान के पतरी। ते चुप, मैं बतात रहे हूँ, जा बेटा लाबे। एती ना रे चंडाल। हाँ, हाँ। कस रे बेटा? हाँ। हमर तीन तो पानी बादर सब बढ़िया हे, तुंहर तीन कइसे हे? सब बढ़िया हे महाराज। अइसे ना? हाँ, हाँ। बेटा, हाँ। कोई बात नहीं हे, तोर भाई ल फट ले बला, हाँ। मैं पूजा करहूँ अउ रेंगहूँ। हाँ। ए भइया, जल्दी आ गो। तोर मौसी ल बलाम का? चल। रख बेटा, रख। नीचे हो जा। ये नीचे। चलो। चलो। बेटा, तुंहर घर चलो, कटाव करहूँ मैं। हाँ। चलो। चलो। भीतरी डहन। हाँ, तुंहर भीतरी खोली में कटाव करहूँ। हाँ, हाँ, चलो महाराज।